नमस्कार मित्रों, हम भूषण भोजपुरिया और आज हम बात करते हैं पॉलिटिकल हलचल के। बिहार में पॉलिटिकल हलचल का बा तेज प्रताप और लालू परिवार के जो मामला बढ़ुए, खासकर तेज प्रताप को काफी मीडिया में हॉट न्यूज बनल बा, गरम बढ़ुए, सियासत पे खूब हो रहा बा। ऐसे में तेज प्रताप इतना दिन से चुप्पी सधले रहन, लेकिन कालू दूगो ट्वीट कलन आ दोनों ट्वीट पर पूरा घमासान फिर से मच गए। एगो तो ट्वीट गल रहन कि एक लड़की के साथ अनुष्का के साथ फोटो डालन, कहलन 12 साल से हमारे रिश्ता बा। तो जब 12 साल से रिश्ता बोली तो ऐश्वर्या के साथ शादी किससे बोली, एगो बड़ा सवाल हो गई। कोर्ट में मामला चल रहा है, कोर्ट भी पूछी होगा तो जवाब दी है। कल जो ट्वीट कलन और ट्वीट में मम्मी पापा को भगवान बतावत हुए नीचे में एक लाइन लिख दिलन, जय चंद। घर में भी बा, घर के बाहर भी बा, एकरा पर ध्यान रखे के बा। एकरा से भाई के भी आगाह कलन, तेजस्वी के, और माँ बाप के भी आगाह कलन। लेकिन जयचंद जो शब्द बा, जैसे वो याद बा, एक बार लालू जी कांग्रेस के प्रभारी जो नायल रहे के डटले रहन तो कहलन कि बुड़बक बा। तो बुड़बक शब्द खूब खोजल गल, यूट्यूब से लेकर डिक्शनरी से लेकर सब जगह। वैसे एगो जयचंद शब्द आ गया। अब जयचंद खूब खोजाता है, आप यूट्यूब पर भी सर्च करब तो हमें खोजाता, नेट पर भी, गूगल पर भी खूब खोजल जा रहा बा। लोग डिक्शनरियो कितना पलटत हुई कि जयचंद का हो। बहुत लोग जयचंद के मीनिंगे नहीं के समझे, जो समझता वो पता राजनीति करते बा, और जे नहीं समझे तो करा के खूब एकदम जयचंद चर्चा में बा। अब लालू के बेटा तो बोल दिले कि जयचंद बा घर के अंदर आ बाहर। अब मौका मिल गई विरोधी के, जदयू भी पूछता, भाजपा भी पूछता, सब विरोधी दल पूछता कि जयचंद के बा। भाजपा आज एगो ट्वीट के लिए बा, कहले बा कि जयचंद के बा, हम थोड़ा देर में खुलासा करब। अब का खुलासा करी है, एगो देखे वाली बात बा। तो राजनीति पूरा हलचल तेज में चल बा जयचंद को लेकर के। जयचंद कौन बा, कौन दू भाई के लड़ाता, कौन परिवार के तोड़ता, कौन फोड़ता। ओकरा में बक्सर के सांसद जगदा बाबू के पुत्र जो मान सुधाकर जी, वो अब तेज प्रताप के सपोर्ट कर दिलन कि 2-3 गो बियाह के समर्थन करता हूँ। कौन किताब निकल मान ओकरा के अनुसार संविधान ना किताब के थ्रू चल रहा बा। अब उहे जगता बाबू के, जरा के आरएसएस के एजेंट कहले रहन तेज प्रताप, उहे जगता बाबू के बेटे आज तेज प्रताप के फेवर में है, खिलाफ में नहीं है। तो ई एगो खबर और बा सियासी हलचल में, एकरा पर खूब अगर चुटकी चल रहा बा। अगला खबर बा कि पंचायत के उपचुनाव हो रहा बा, ओकरा में 2635 पद रिक्त बा, ओकरो में इहो पॉलिटिकल एक खबर बा। पॉलिटिकल खबर में देखो तो 10 वर्ष में 4 गो अध्यक्ष बनलन, लेकिन कांग्रेस के कार्य समिति के आज तक प्रदेश कार्य समिति के गठन ना हो पाई। ये एगो बड़ा खबर बा। आजकल आयोग खूब एकदम रबड़ी की तरह बांटल जाता आयोग में, फलना अध्यक्ष, फलना सचिव, फलना फलना उपाध्यक्ष। अब जब विधानसभा चुनाव में 4 महीना के देरी रह गई बा, तो अभी पद बांट के का हुई। सवर्ण आयोग बना के कौन सा सवर्ण लोग को खुशी दिया जा रहा बा, सब लॉलीपॉप थमावल जा रहा बा। आ नेता के ऐसे सेट कर जा रहा कि अब चुनाव है, इन्होंने भगवान ना कम से कम में मिलल जुलल रहा। मछुआरा आयोग बनल, सवर्ण आयोग बनल, अनुसूचित जनजाति आयोग बनल, अब पिछड़ा आयोग बनी, कर्पूरी आयोग बनता, ऐसे करके आयोग लगातार बनावल जा रहा बा। ये एगो लॉलीपॉप दिया था। भाजपा सभी जिला में रविदास सम्मेलन करेगा। देखिए कैसे दलित के लुभावे के बात चल रहा बा। ओकरा में अलग अलग पार्टी, अलग अलग अपन कैसे न कैसे गोटी सेट करे में लागल बा। तो ई पॉलिटिकल खबर बा। पॉलिटिक्स बिहार के संतोष सुमन मांझी जी के बेटा हो आजकल अवैध संपत्ति के लालच में लालू ने सब परिवार को आरोपित बना दिया, मतलब केस में फंसा दिया। वो आजकल कह रहा बा।